जम्मो छत्तीसगढ़ में अब रिलीज हो गए हे, त मैं आपके माध्यम से रिक्वेस्ट करत हूँ, मैं हर जगह बस रिक्वेस्ट ही करत हूँ कि मोर फिल्म ला देखे बर जरूर आहू। लेकिन लड़का ला वैसे नहीं करना रहिस हे, जैसे ओकर साथ करिस वैसे नहीं करना रहिस हे। मोला बम्बई घुमा देना राजा, मोला बम्बई घुमा, बहुत ही बढ़िया है। तो खलनायक करत रहिस ना, वो आखिरी में मारपीट लगइस हे, ओकर बेटी होना रहिस हे, एकर लड़का होना। आजकल ये जरूरी है। जमाना में लड़की लड़का ऐसे ये नहीं करना चाहिए गलत, यानी पूरा, यानी प्यार के पूरा साथ देना चाहिए। Light, camera, action. कश्तियां बह जाती है, कश्तियां बह जाती है, तूफान आ जाते हैं, यादें रह जाती है, इंसान चले जाते हैं। मिलते हैं जिंदगी के सफर में ब्रेक के बाद। जय जोहार। त अभी हमन पहुंच गए हन श्याम टॉकीज के बाहर मा, अउ इहाँ पिक्चर रिलीज हो गए, मोला लव होगे। त चलो लोगन मन से जानबो कि उमन ला ये पिक्चर कैसे लगिस हे। चलो, त दीदी, कैसे लगिस पिक्चर हा? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम सूर्यकांता है और ये श्याम टॉकीज में जो पिक्चर लगे है, मोला लव होगे, बहुत ही बढ़िया पिक्चर है। और ये आप मन श्याम टॉकीज में सपरिवार देखे बर आवा। और एमा छत्तीसगढ़ ला, मतलब हमर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए के बहुत ही कोशिश करे। आजकल जब लव होथे, कम उम्र में लड़की मन ह लव कर डारथे और लड़का ओला कैसे धोखा देथे, यानी एक सीख है एक छत्तीसगढ़ के लिए। तो आजकल के लड़की मन ला भी लड़का से सतर्क रहना चाहिए और लड़का मन भी बहुत धोखा खाथे प्यार करके, लड़की के बहकावा में आ जाथे, है ना? और यानी ये पिक्चर हा सिर्फ मनोरंजन के नहीं, शिक्षा के भी एक हाँ, शिक्षा के लिए। आज के जो ये दुनिया में होत हे, आज ये कलयुग में होत हे, लड़की और लड़का के बारे में एमा जो दिखाए गए हे, और एमा जो गाना है, मोला बम्बई घुमा देना राजा, मोला बम्बई घुमा, बहुत ही बढ़िया है। और एमा एक ये पिक्चर ला देखे से मतलब एक सीख है कि लड़की और लड़का कैसे एमा धोखा खाथे और लड़का अंत में एक मतलब एक बदला लेके भावना से लड़का ह ओला नाटक करथे, लेकिन वो सचमुच में ओखर से प्यार कर डारथे और प्यार करथे, लेकिन अंत में लड़का ओला संभाल लेथे। लेकिन आज के जो कलयुग में जब लड़का लड़की ल धोखा देथे और लड़की लड़का ल धोखा देथे, तो कोई संभाले बर बीच में आए। तो ये पिक्चर से एक सीख होथे और बहुत ही अच्छा पिक्चर है। एला श्याम टॉकीज में आप मन देखे बर आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो चला, अउ बाकी लोगन मन से जानबो कि उमन ला पिक्चर कैसे लगिस हे। कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा लगिस। जो अब ये पिक्चर में सबसे तुम्हारा फेवरेट कौन सा लगिस हे? फेवरेट तो जो खलनायक करत रहिस ना, वो आखिरी में मारपीट लगइस हे, ओकर बेटी होना रहिस हे, एकर लड़का होना रहिस हे। यानी कैरेक्टर के थोड़ा से फेरबदल हो गए रहिस कि नहीं? नहीं, मतलब होना रहिस हे कहा था। अउ त ये पिक्चर के गाना मन कैसे लगिस आप मन ला? गाना मन बहुत हिट लगिस हे, बहुत अच्छा रहिस हे, पारिवारिक भी रहिस हे, अउ एकदम मस्त लगिस पिक्चर, दिल खुश। लड़की लड़का एमे का होथे, हाँ, कैसे ये होथे, समझना भी चाहिए ना। आजकल ये जरूरी है आजकल। जमाना में लड़की लड़का ऐसे ये नहीं करना चाहिए गलत, यानी पूरा, यानी प्यार के पूरा साथ देना चाहिए। यानी ये पिक्चर फुल लव स्टोरी वाला है कि नहीं? सही रहना चाहिए, ऐसे बीच में धोखा वाले नहीं देना चाहिए। ये जो बात करे ना, ये जो लड़की लड़का के बारे में पूरा यानी डिटेल अच्छा से बात करे, बहुत अच्छा शिक्षा दे। धन्यवाद, thank you. धन्यवाद, thank you. त चला, अउ चलथन, अउ हीरो हीरोइन मन का बात करे बर चला। त चला, अब हमन बात करबो ए पिक्चर के मेन हीरो करा। त जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त ए पिक्चर आप मन के पहली मूवी है, त एखर का एक्सपीरियंस है आप मन के? बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ मैं आज, काबर के रिलीज़ होए हे फिल्म और मतलब एक्सपीरियंस मोर बहुत अच्छा है। फिल्म के शूट के दौरान मोला बहुत मज़ा आइस, बहुत कुछ सीखे बर घलो मिलिस। और जम्मो छत्तीसगढ़ में अब रिलीज़ हो गए हे, त मैं आपके माध्यम से रिक्वेस्ट करत हूँ, मैं हर जगह बस रिक्वेस्ट ही करत हूँ कि मोर फिल्म ला देखे बर ज़रूर आहू। त ए पिक्चर के जो कास्ट है, ओमा आप मन ला कतना मेहनत करे ल पड़िस हे? बहुत मेहनत करे हन। फिल्म से पहले हमर वर्कशॉप होए रिहिस। एक्टर तो मोला बचपन से बनना रिहिस। एखर से पहले मैं 3.5-4 साल थिएटर भी करे हूँ, साथ में कुछ शॉर्ट फिल्म्स भी बनाए हूँ, एक्ट करे हूँ, लिखे हूँ, डायरेक्ट करे हूँ शॉर्ट फिल्म्स ला, और ओकर बाद मैं फिल्म करत हूँ। ये पिक्चर के डायरेक्टर आप मन के पापा हरय, त सेट में वहाँ पापा कस रहा है कि एकदम स्ट्रिक्ट डायरेक्टर कस? वहाँ पर ऐसे बाप बेटा के रिश्ता नहीं होए, वहाँ पे डायरेक्टर और आर्टिस्ट के बीच की जो रिलेशन होथे, ओ रहिथे। मगर ऐसे सेट में डांट खाए हो कि नहीं खाए हो? बिल्कुल खाए हो। अच्छा देखो, होथे ऐसे कि लइका मन अपन पिताजी से सब झन डरथे, और आर्टिस्ट मन ला हल्का हल्का डर डायरेक्टर ला रहिथे, और मोर केस में जो सामने है वो दोनों है, तो मोला तो ज़्यादा डर रहिस। तो जो को एक्टर है आप मन के, ओखर मन के साथ आप कैसे एक्सपीरियंस रहिस हे? बहुत अच्छा दोस्ती हो गए हे हमर, अउ वो बहुत प्रोफेशनल है, बहुत अच्छी एक्ट्रेस है। अउ हम दुनों झन के केमिस्ट्री, हमर काम आप मन ला फिल्म में देखे बर मिलही। बस, धन्यवाद। धन्यवाद। मैं वापस से झारा झारा नेवता है, मोर फिल्म देखे बर जरूर आहू। बुक माई शो में घलो आप मन बुक कर सकथो पहिली ले टिकट, अउ आओ हमर फिल्म के आनंद उठाओ। जय जोहार। त हीरो हीरोइन के एक्टिंग कैसे लगिस हे? बहुत अच्छा रहिस हे हीरो हीरोइन के एक्टिंग, बहुत नाइस रहिस हे। अउ हीरो के जो फाइटिंग वाइटिंग रहिस, वो भी बहुत अच्छा रहिस हे। त ए जनरेशन के हिसाब से पिक्चर कैसे लगिस हे? बहुत अच्छा लगिस। मतलब पिक्चर से कुछ सीख मिलिस आप मन ला कि नहीं? हाँ, मिलिस हे, लेकिन लड़का ला वैसे नहीं करना रहिस हे, जैसे ओकर साथ करिस वैसे नहीं करना रहिस हे। त आप मन ला कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा लगे, सुपरहिट मूवी लगिस हे। अगर एला 10 में से नंबर देना रही त कतना नंबर दुहू? 10 नंबर। यानी बहुत अच्छा है कि मूवी? अच्छा लगिस मोला, हाँ, ठीक लगिस हे। जो लास्ट के सीन रहिस ना, वो बहुत अच्छा रहिस हवे, बहुत सुपरहिट रहिस हवे, बहुत अच्छा लगिस हवे। मतलब हीरो जो करिस हे, वो हा मतलब गलत ही करिस हे, लेकिन ओमे तो दिखाइस ना कि वो ओकर साथ नाइंसाफी नहीं होइस लड़की के साथ, ओला अपनाइस हे, ऐसे एक्सेप्ट करिस ना, वो बहुत अच्छा करिस हवे, अच्छा लगिस हवे एक्सेप्ट करिस हे। अब न्यू जनरेशन के हिसाब से लड़का मन ला फ्लर्ट नहीं करना चाहिए लड़की मन के साथ, अउ करत भी हस तो ओला एक्सेप्ट करना चाहिए। अगर कुछ गलती करत हस तो ओला एक्सेप्ट करना चाहिए। यानी आजकल जो होवत हे लड़की लड़का मन के साथ में, ओला दिखाए गे कि मूवी में? हाँ, वही दिखाए गे हे। तो आप मन ला मूवी कैसे लगिस? जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिल्म मुझे बहुत बढ़िया लगा और एक ठो अपना डायलॉग मारना चाहूँगा, हिट हिट सुपरहिट और प्रीमियर का मिठाई खा के रहो फिट। ठीक है, अपना बना हुआ है डायलॉग है जस्ट। तो ये पिक्चर के जो डायरेक्टर है, मतलब जो डायरेक्ट करे है, वो कैसे करे है? वो अच्छा ही ना डायरेक्ट किए हैं और मैं अपना छत्तीसगढ़ के दर्शक लोग को ये चाहूँगा कि यहाँ आए, फिल्म देखें, एंजॉय करें और लोग को भी ना प्रेरित करें फिल्म देखने के लिए। हमें छत्तीसगढ़ को बढ़ावा मिलना चाहिए। अगर ये मूवी ला एक शब्द में बोलना रही त का बोलहू? हिट हिट सुपरहिट बोलूँगा, और क्या बोलूँगा, उससे ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा। और हीरो हीरोइन के केमिस्ट्री कैसे लगिस आप मन ला? हीरो हीरोइन का जो सब, जैसे करण खान को हीरो के रोल में देखता था ना, तो अभी बाप के रोल में देखा तो बहुत खुशी हुआ। अपना आपसी भाई है, उसका मोहम्मद ताहिर नाम है, अच्छी तरह से उसको जानता हूँ। हम लोग खालसा स्कूल में थिएटर करते थे। अब थोड़ा दिव्यांग होने के नाते पीछे रह जाता हूँ मैडम, लेकिन फिर भी ना छोटा मोटा कुछ भी काम मिलता है, मैं उसको क्या बड़ा काम समझता हूँ। लाइट कैमरा एक्शन, संतोष जी डायलॉग, कश्तियाँ बह जाती है, कश्तियाँ बह जाती है, तूफान आ जाते हैं, यादें रह जाती है, इंसान चले जाते हैं। मिलते हैं जिंदगी के सफर में ब्रेक के बाद। तो संगवारी हो, ये रहिस मोला लव होगे पिक्चर के पब्लिक रिव्यू। अउ आपो मन जाओ अउ देखो अउ कमेंट में बताओ कि आप मन ला कैसे लगिस। मैं पूजा वर्मा, कैमरामैन नोमेश के साथ, जय जोहार छत्तीसगढ़।